ये काय नोनी ये पहिने तेन ह? रुपया। एला रुपया कहिथे, अउ ये आने रुपया देख लो, एकर आने रुपया हे। ये सिक्का रुपया। सिक्का रुपया हे। चांदी के। आपके नाम बस बता दो थोड़ा थोड़ा। ये सिहाड़ी माला है। हाँ, हाँ। और ये छोटे छोटे जो वो होथे ना, हाँ, शंख, हाँ, हाँ। ओकर से बनथे। हाँ। और ये पैसा, रुपया पैसा के। हाँ, हाँ। और ये नेरक माला है। नेरक माला। ठीक है। तो दीदी, आज आदिवासी दिवस में अपन का कहना चाहत हो? आज हमर दिन है, अउ एमा अच्छा, है ना? अच्छा, हाँ। ये हा, ये सिंगी बोलथे एला, तुर्रा, हाँ। है ना? ये बजथे त देवता के आह्वान होथे। अच्छा। जैसे हमन आज फोन लगाथन, हाँ। बोला याद होथे त हम फोन लगाथन, हाँ। तब ऐसे जब झूम जग देथन, तला, हाँ। बुला के, बुलाथन पेन शक्ति ला। अच्छा, अच्छा। कि आवा कर। अच्छा। ये हा गोत्र हिसाब से अलग-अलग। हाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है हमारे एक नवा वीडियो में। तो संगी हो, आज है 9 अगस्त और 9 अगस्त संगवारी हो होथे विश्व दिवस आदिवासी। तो देख सकत संगवारी हो, अभी मैं यहाँ पहुँच गया हूँ और यहाँ कने संगवारी हो कुछ देर में भव्य रैली के आयोजन होही, अभी निकलही। तो देख सकत हो यहाँ पर सब भाई मन इकट्ठा होए हे। आप देख सकत हो भैया ये दे लगा है। हाँ भैया जी, कहाँ ले भैया? सरकंडा लोधी पारा से आए हैं भैया। लोधी पारा ले भैया। तो आज का का है आज उनके आप योजना? प्रोग्राम हा भैया, हमन ना एमे मंदिर चौक जो है ना, एमे हाँ, मंदिर चौक। बोलते हैं। हाँ, हाँ। तो मंदिर चौक छात्रावास है, आदिवासी छात्रावास। हाँ, हाँ। एमेर से रैली निकलही, हाँ। और इंदू चौक जाही, और, हाँ। इंदू चौक के बाद, हाँ। अम्बेडकर चौक, अम्बेडकर तब भैया, ये हमन के वेशभूषा मस्त तीर कमान धरे भैया। हाँ, ये भैया बनाए हवे ला मैं, हाँ। हाँ, हाँ। जैसे हर साल रैली माथा मैं, हाँ, हाँ। त अइसने लेके निकलता हूँ। हाँ, ए नहीं, एला तो बने बनाए रहिस हे। एला का बोलथे भैया एला? एला कलगी बोलथे भैया। कलगी बोलथे, हाँ। हाँ। लड़का मन जो पहिनथे ना, तेन में अइसने चाकू निकलथे। हाँ, हाँ, हाँ। अउ जो लड़की वाला रहिथे ना, वो सीधा बिना चाकू वाला रहिथे, अइसे खोचे के रहिथे। अच्छा, अच्छा, हाँ। धन्यवाद भैया ना। हाँ, ठीक है, जय सेवा। जय सेवा। ठीक है संगी हो, तो ऐसे कुछ यहाँ पे आयोजन होने वाला है भैया, मस्त लगाए है। तो चलो आप मन ला आगे के भी वीडियो दिखाथन, आवा। तो संगी हो, देख सकत हो, यहाँ बहुत आदमी खचाखच भरे पड़े हैं और जौहर जौहर यहाँ भीड़ है। और एक से एक मतलब पहनावा पहने हमर आदिवासी संस्कृति के। तो चलो आप मन ला मैं दिखाथन, नोनी मन हवय बीच में। तो नोनी, आप मन कहाँ ले आए हो? बिलासपुर जबड़ा पारा। बिलासपुर जबड़ा पारा ले आए हैं। तो आप मन जो पहने हैं, क्या उनसे वेशभूषा है? आदिवासी। आदिवासी वेशभूषा है। देख सकत संगी, ये लगा काय है? कलगी। कलगी। और ये नोनी भी देखे हो, नोनी भी लगा है। और देखावा संगी हो। तो ये दे, ये काय नोनी ये पहिने तेन ह? रुपया। एला रुपया कहिथे, और ये आने रुपया देख लो, एकर आने रुपया है। ये सिक्का रुपया। सिक्का रुपया है। चांदी के। तो ऐसा संगवारी हो, तो अभी संगवारी हो, तो अभी अपन कहाँ जाहा एकर बाद? हमन एकर बाद रैली निकलबो। रैली कहाँ जाही? यहाँ से जाही, बहुत सारा जगह है। इंदू चौक है, अम्बेडकर चौक है, हाँ, हाँ, और साइंस कॉलेज है। साइंस कॉलेज है। हाँ, तो अभी जराभाठा से यहाँ निकल के तो अभी काखर अगोरा है, जो अभी लेट होथे, कैसे? अभी फिलहाल पता नहीं। अच्छा, मतलब कोई आयोजन आने, हाँ, आयोजन करथन के आने का जाबो। तो संगी हो, आप मन देख सकत हो कि मतलब देखा सब, तो ऐसा नोनी मन सब अपन अपन काय पाखी लगाए हे, काक पाखी? नहीं, कलगी, कलगी है, हमन दिखे तो पाखी जैसे दिखत हे। तो ये हरे संगी हो, आज 9 अगस्त आदिवासी, आप मन ला शुभकामना देवत हन। आवा संगी हो, एती आप मन ला अउ एती बर के गोठ बात करके बतात हन। तो देख सकत हो, आओ संगी हो, मैं एक भैया से आओ मिलात हूँ आप मन ला। आओ, देखा संगी हो, भैया मस्त पहिना है। भैया, ये तो लगा है, काय भैया है? एला रुपया बोलथे गा। आओ जी, ये काय भैया? एला सुतवा बोलथे। तबे थे। तो संगी हो, आओ, देख सकत हो, मस्त भैया इसे। तभी का कहना चाहत भैया, आज आदिवासी दिवस है, तो और का का आयोजन है आज? आयोजन का पता तो नहीं भैया क्या क्या होने वाला है, लेकिन रैली निकलेगा, अभी सुनने में आया है। अच्छा, अच्छा, हाँ। तो भैया, आप पहले आके आ चुके हैं यहाँ? मैं यहाँ हर साल आता हूँ। हर साल। और इसे रहने वाले कहाँ के भैया? यहीं बिलासपुर से। नाम? राहुल राज। राहुल राज। तो संगी हो, देख सकत हो, चला आप मन ला अउ भी लोग मैं दिखाता हूँ। एक बाद भव्य रैली संगी हो, तो मैं आप मन ला दिखाहूँ, तो वीडियो में बने रहा, देख सकत हो, इसे सभी। तो ठीक है। अभी आदिवासी दिवस में जो आदिवासी है, अपन वेशभूषा में, पारंपरिक वेशभूषा में आए हैं, ये दीदी है, हमर दीदी से गोठ बात करत हन, दीदी के परिचय जानबो, दीदी कहाँ ले आए? हाँ दीदी, आप बताओ, कहाँ से आए आप? परिचय। मैं यहीं प्रॉपर बिलासपुर से हरँव और अभी मैं एलएलबी के पढ़ाई करत हूँ, रश्मि नेताम नाम है मोर। नेताम नाम है। तो दीदी, आप पूरा वेशभूषा में आए हो, ये का दीदी, बताओ थोड़ा मोला। ये पिसवा हरे। पिसवा, एमा मछली धरे बर ना? नहीं, सामान अपन जैसे हम बैग लटकाथन, वैसे ये हमर संस्कृति में ये बांस से बनथे। बांस से बनथे। और ये जो पहने हुए सबके नाम बता दो थोड़ा थोड़ा। ये सिहाड़ी माला है। हाँ, हाँ। और ये छोटे छोटे जो वो होथे ना, शंख, हाँ, हाँ। ओकर से बनथे। हाँ। और ये पैसा, रुपया पैसा के। हाँ, हाँ। और ये नेरकमाल हरे। नेरकमाल। ठीक है। तो दीदी, आज आदिवासी दिवस में अपन का कहना चाहत हो? आज हमर दिन है, अउ एमा ये तो सब एक साथ सकलाय हे, ऐसे दिन साल में एक बार ही आथे, है ना? हाँ। अतना भीड़ हमेशा नहीं दिखत, आज ज्यादा ज्यादा हम अपन संस्कृति ल बताए जताए के कोशिश कर सकथन। हाँ, हाँ। हाँ, ओकर सेती आज हमन सब ऐसे ही आए हन और अपन त्योहार ला अच्छा से मनाएंगे। और अभी कुछ कुछ हमर आदिवासी भाई बहनी के साथ जो घटना घटत है, हाँ। ओकर विरोध में भी हमन आज आगे बढ़बो। हाँ, हाँ। एकर सेती आज आक्रोश रैली रखे गए है। हाँ। धन्यवाद दीदी। Thank you. संगवारी हो, आज आदिवासी दिवस है, जो 9 अगस्त, जो हमर आदिवासी के संस्कृति, जो हमन एक ही दिन देखे ल मिलथे, जो हमर छत्तीसगढ़ के आदिवासी दिवस म। बता नोनी, कैसे लगत आज आदिवासी दिवस? बहुत अच्छा लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। और आज हमन 9 अगस्त के विश्व आदिवासी दिवस मनावत हन। बोल। जय सेवा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। विश्व आदिवासी दिवस के आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं। आज गर्व की बात है कि हमर आदिवासी समाज मन एक एकता होके पूरा विश्व में अपन झलक दिखाथे अपने वेशभूषा के साथ। धन्यवाद। मन बड़ा मस्त वेशभूषा में हवय और देख सकत हो ये सब लगाए हवय। तो भैया, आप मन के नाम परिचय? मोर नाम, सबले पहले आप मन ला विश्व आदिवासी दिवस के बहुत बहुत बधाई है। मोर नाम पंकज उइके है, मैं बिलासपुर के हवं। अच्छा। हाँ। भैया, थोड़ा ये सब बारे में बता रहे हो कब तो? ये हमर पुरखौती के चिन्हारी है, है ना? हमर जब पुरखा जब राजा रहिस, हाँ। जब रण में निकले, यही भूसा में निकले, है ना? अच्छा, हाँ। ये हा, ये सिंगी बोलथे एला, तुर्रा, हाँ। है ना? ये बजथे त देवता के आह्वान होथे। अच्छा। जैसे हमन आज फोन लगाथन, हाँ। ओला याद होथे त हम फोन लगाथन, हाँ। तब ऐसे जब झूम जग देथन, तला, हाँ। बुला के ओला बुलाथन पेन शक्ति ला, अच्छा, अच्छा। कि आवा कर। अच्छा। ये हा गोत्र हिसाब से अलग अलग, हाँ। मैं उइके हूँ, त ये मोर है, त एला मोर अलावा कोई नहीं बजा सके। अच्छा, अच्छा, हाँ। गोत्र हिसाब से। हाँ। और ये का भैया? ये हा कुकरी है, है ना? ये हा, एमा देथन जीव सेवा, अब, हाँ। बिना रत्ती के हमर में चले नहीं पूजा। अच्छा, हाँ। त ओहू दिखावे बर कि कैसे हमर गोंड़ राजा मन रण में चले। हाँ। त हमन का सोचथन कि गोंड़ मन पत्ती पहिन के नाचथे, पहिन के नाचथे, तो, हाँ। भव्यता दिखना चाहिए कि गोंड़ मन भी एक राजा रहिस करके, त, अच्छा। वो भव्यता भी है। अब भैया, ये का है भैया? ये जो ये रखे हैं? ये हा, एला पिसवा बोलथे। हाँ, तो दिखा दो ये हा प्राकृतिक, अच्छा। प्लास्टिक ना, आज के जमाना में हम सिंथेटिक फाइबर के में आगे हन, अच्छा। जो कि यूज होए के बाद गलथे नहीं, है ना, प्रकृति, हाँ। नुकसान पहुंचाथे। हाँ। लेकिन ये पूर्ण रूप से प्राकृतिक है, बांस के बने हुए है, अच्छा। है ना। ये में पर्रा सुपा भी बनथे। हाँ, हाँ। ये बस्तर ले मंगाए वाला पिसवा बोलथे एला। मतलब अभी समय ला हमन अपन बैग कह सकत है। हाँ, इको फ्रेंडली बैग है यार। है ना? एला अगर कुछ हो भी जाही तो, हाँ। प्रकृति से कोई नुकसान नहीं है। हाँ, और ये का भैया, ये जो लगाए है, का चीज? ये हा सिहाड़ी माला है, सिहाड़ी बीजा बोलथे, हाँ। ओखर ये माला है, एखर बहुत सारा दवाई भी बनथे। हाँ, हाँ। तो ये प्रतीत करथन कि हम प्रकृति ले एक एक चीज हम उपयोग करथन। अच्छा, अच्छा। तो ये सब चिन्हारी ओखर, हाँ। है ना? अच्छा, अच्छा। और भैया, ये बिल्ला ऊपर बता दो बस। का, ये हा? हाँ। ये हमर मोहना सल्ले गांगरा के, हाँ, हाँ। है ना? हाँ। और पीला कलर तो पूरा गोंडवाना चिन्हारी है, हाँ। है ना? तो एकरे प्रतीक है आज। तो भैया, जैसे 750 निखारी थे, हाँ, हाँ। एकर मतलब 750 जो हावे ना, हमर पारी व्यवस्था, जेला हमन गोंडी में पारी व्यवस्था, हाँ। हिंदी में गोत्र बोल देथन। अच्छा, अच्छा। गोत्र व्यवस्था पूरे सगा समाज जितना भारत देश में हावे, वो मन 750 गोत्र के अंतर्गत आथे। अच्छा, तो ओकर चिन्हारी। अच्छा, मतलब गोत्र के हमर शुभ अंक है, हाँ, अच्छा, 750। ठीक है। तो संगी हो, देख सकत हव, ये भैया ये रखे हैं। ये का है भैया? ये हा कलगी है भैया, सेवा जोहार। सेवा जोहार। और ये मन आप भैया? ये हा भाई सिंगी। सिंगी। ये हा वो है भैंसा के। नाम भैया? मोर नाम है आशीष मरई। मरई, अउ मैं आए हूँ कंचनपुर ले। कंचनपुर ले आए। हाँ, मुंगेली जिला ले। हाँ, मुंगेली जिला। हाँ। हाँ। भैया, कुछ कहना चाहते आदिवासी दिवस में? त आदिवासी दिवस यही है, अब वही अपन संस्कृति ला दिखाए बर। हाँ। रानी दुर्गावती अमर रहे। रानी दुर्गावती अमर रहे। ये देखा था संगी हो, ये हरे आदिवासी रैली, आदिवासी रैली के विश्व आदिवासी दिवस रैली 2023। आदिवासियों के धर्मगुरु पहाड़ी पारी गोपाल लिंगोनी।